जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मझनिया के खबर म। संसद परिसर म गांधी प्रतिमा के आगे धरना म बैठिस कांग्रेस नेता, एमएसपी ला लेके उठाइस मांग। संसद सत्र म पीएम मोदी बोलिन, संसद म सवाल हो लेकिन शांति घलो हो, सरकार हर मुद्दा में खुले चर्चा बर तैयार। WHO ह करिस दक्षिण अफ्रीकी देश के यात्री प्रतिबंध के निंदा, कहिस लोगन के आजीविका ऊपर पड़ही असर। महाराष्ट्र के भिवंडी म कोरोना विस्फोट, वृद्धाश्रम म टीका लगवा चुकिन 62 बुजुर्ग कोरोना पॉजिटिव। छत्तीसगढ़ म धान खरीदी बर आज ले बढ़ही टोकन, लघु अउ सीमांत किसानन ला दे जाही प्राथमिकता। मुख्यमंत्री बघेल ह कहिस, पहला अउ दूसरा गलती ले सबक ले केंद्र सरकार, नवा वेरिएंट वाले देश म रोके जाए आवाजाही। आज हरिद्वार के शांति कुंज के स्वर्ण जयंती समारोह म शामिल होही राष्ट्रपति कोविंद। यूपी टीईटी के सबले पहला पेपर बेचे वाला गिरफ्तार, 5 लाख म बेचे रहिस, आगरा के टीचर घलो शामिल। दिल्ली म लुटियंस जोन ला मुख्यमंत्री केजरीवाल के तोहफा, अब हर घर म मिलही मुफ्त पानी। सूचना एवं प्रौद्योगिकी मंत्रालय आज ले देश म आजादी के डिजिटल महोत्सव मनाही, 5 दिसंबर तक चलही आयोजन। असने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।